क्लास 9 इस्लामियात के टारगेट पेपर के साथ इम्पोर्टेंट क्वेश्चन के साथ हाजिर हैं। क्लास 9 का पेपर है, उसके अंदर 3 हिस्से होते हैं। हिस्सा अलिफ जो है उसमें कसीरुल इंतखाबी सवालात दैट इज एमसीक्यूज होते हैं। 15 एमसीक्यूज में होते हैं। 75 मार्क्स का ये पेपर होता है आपका। उसके बाद जो सवाल नंबर 2 होता है इसका, यानी कि जो हिस्सा बे शुरू होता है, हिस्सा बे के अंदर जो है सवाल नंबर 2, 3, 4 और 5 होते हैं जो मुख्तसर सवालात कहलाते हैं। और सवाल नंबर 2 जो है उसमें आयत का तर्जुमा पूछा जाता है। किसी भी 2 आयत का तर्जुमा आपको लिखना होता है उसके अंदर। जैसे क्वेश्चन नंबर 3 जो है उसके अंदर आपको हदीस का तर्जुमा लिखना होता है, और क्वेश्चन नंबर 4 जो है वो उसमें आपको शॉर्ट क्वेश्चंस करने होते हैं 6, और वो 6 क्वेश्चन जो हैं वो 3-3 नंबर के होते हैं। सवाल नंबर 2 है आयत का तर्जुमा। इसमें 2 आयत का तर्जुमा करना होता है आपको, और ये 6 नंबर का सवाल होता है। कि एक तर्जुमा जो 3 नंबर का होता है, इसमें जो आयत नंबर बताई गई हैं वो किताब के हिसाब से, किताब में जो आपके आयत लिखी हुई हैं उनके हिसाब से इनका नंबर दिया गया है। आयत नंबर 2, 3, 4, 5, 9, 10, 11, 12, 17। 2, 3, 4, 5, 9, 10, 11, 12, 17 ये 9 आयत बताई गई हैं। इन 9 आयत का तर्जुमा याद कर लीजिए आप, तो इंशाल्लाह ये क्वेश्चन नंबर 2 आपको हो जाएगा। इसमें से 2 आयत डेफिनेटली आ जाएंगी, और ये 2 आयत आपको 6 नंबर की सवाल नंबर 2 आपका हो जाएगा। उसका सवाल नंबर 3 है अहादीस का तर्जुमा। अहादीस के तर्जुमे में भी ये 6 नंबर का सवाल होता है। 2 अहादीस का तर्जुमा आपको करना होता है, ये भी 6 नंबर का सवाल होता है। एक हदीस का तर्जुमा 3 नंबर का होता है। इसमें जो बुक में आपके पास अहादीस दी गई हैं उसके हिसाब से ही इसका नंबर बताए गए हैं। इसके अंदर हदीस नंबर 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 19 और 20। 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 19 और 20, 10 के करीब ये हदीस हैं। इनका तर्जुमा याद कर लीजिए इंशाल्लाह। तो इसमें से 2 आपके पास डेफिनेटली आ जाएंगे। 2 तर्जुमे आपको करने होते हैं। ये आपका सवाल नंबर 3 हो गया। उसका सवाल नंबर 4 होता है जो मुख्तसर सवालात का जवाब देने होते हैं। आपको मुख्तसर जवाब देने होते हैं सवालात के। इसमें आपके पास 9 सवाल आते हैं, उसमें से आपको 6 करने होते हैं। हर सवाल 3 नंबर का होता है, लिहाजा आपको उसी हिसाब से इसका जवाब देना है। हर सवाल इसमें 3 नंबर का होता है, उसी हिसाब से आपको इसका जवाब देना है। ये 3 नंबर का जो सवाल है, ये जो सवाल है सवाल नंबर 4, ये 18 नंबर का टोटल सवाल होता है। और इसमें जो सवाल हमने बताए आपको एक एक करके पढ़ देता हूँ आपको। नंबर 1, कुरान मजीद के हुकूक व आदाब बयान कीजिए। नंबर 2, मक्की और मदनी सूरतों का फ़र्क तहरीर करें। नंबर 3, कुरान करीम में यतीम को माल वापस करने की क्या हिदायत दी गई है। नंबर 4, अल्लाह ताला से मदद मिलने की चंद सूरतें तहरीर करें। नंबर 5, ईमान का आला और आखिरी शोबा कौन सा है। नंबर 6, दुआ या तकमील ईमान के 4 उसूल बयान करें। नंबर 7, पहली वही की आयत का तर्जुमा लिखिए। नंबर 8, रिसालत मोहम्मदी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खुसूसियात बयान करें। नंबर 9, बैसत नबवी या जिहाद के मकासद बयान करें। नंबर 10, ग़ज़वा बदर कब और क्यों हुआ। नंबर 11, अहले बैत के हुकूक तहरीर करें। नंबर 12, इल्म की अहमियत से मुताल्लिक़ कुरान करीम की एक आयत का तर्जुमा तहरीर करें। नंबर 13, कुरान करीम अदल इज्तिमाई के बारे में क्या रहनुमाई करता है। नंबर 14, हिजरत मदीना के कोई 3 असबाब तहरीर कीजिए। नंबर 15, वालिदैन के अदब और एहतराम के मुताल्लिक़ तहरीर करें। नंबर 16, एहतराम इंसानियत की मनाफी सूरतें क्या है। नंबर 17, हज़रत अबू उबैदा बिन जर्राह का ख़ानदानी तारुफ बयान करें। नंबर 18, सिला रहमी से क्या मुराद है, तहरीर करें। नंबर 19, इसमें आप देखिए कि जो 19वां सवाल है इसके अंदर एक एक जुमले में तारीफ़ करनी है आपको, और नीचे इसने आपको बहुत सारे ऑप्शन दिए हुए हैं। इसमें आपको जो टर्मिनोलॉजीज दी गई हैं उन टर्म्स की आपको एक एक लाइन की डेफिनेशन आपको उसमें लिखनी है। और इसमें सबसे पहले है उम्महातुल मोमिनीन, फिर सहाबी, महरम, अशरा मुबशरा, मतन हदीस, रावी, इफ़त व असमत, ख़त्म नबूवत, ईमान, इबादत, हदीस, हदीसुल कसा, अदल इज्तिमाई, बुलूग व रश्द इकराम ज़ैफ़, मनाक़िब, जिहाद, हया, हुस्न इख़लाक़, इल्म। ये आपको दी गई हैं डेफिनेशंस। इसके अंदर जो है वो आप एक एक लाइन की डेफिनेशन लिखेंगे इसकी। इन तमाम चीज़ों की जो आपको बताई गई है एक एक लाइन की डेफिनेशन इसमें लिखी जाती है। और इसमें कोई 3 आती हैं या 4 भी आ सकती हैं, 5 भी आ सकती हैं, लेकिन एक एक लाइन की डेफिनेशन आपको उसके लिखनी होती है। उसका 21वां सवाल है कुरान करीम के मशहूर नाम तहरीर कीजिए। 22 अमर बिन मारूफ और नही अनिल मुनकर से क्या मुराद है। 23 नबी और रसूल किसे कहते हैं। 24 यतीमों के माल में ख़यानत करने वालों को क्या सज़ा बयान की गई है। नंबर 25 हदीस के लग़वी और इस्लाही मायने तहरीर कीजिए। नंबर 26 यतीमों के अमवाल के मुताल्लिक़ सरपरस्तों को क्या हिदायत दी गई हैं। नंबर 27 अल्लाह की ज़ात अज़ली और अब्दी है, वज़ाहत कीजिए। नंबर 28 अशरा व बशरा के नाम तहरीर कीजिए। नंबर 29 रिश्वत किसे कहते हैं, वज़ाहत कीजिए। नंबर 30 जाबिर बिन हय्यान की कौन सी मशहूर इजादात मौजूद हैं। ये 30 सवाल दिए गए आपको। इसके अंदर आपको 30 सवाल दिए गए आपको जो शॉर्ट क्वेश्चन आंसर हैं। इसमें 6 सवाल डेफिनेटली आ जाएंगे,
یہ 6 سوال آپ یاد کر لیجیے گا، یہ سوالوں کو تو 6 سوال اس میں ڈیفینیٹلی آ جائیں گے۔ اس کے بعد آپ کے پاس حصہ جیم شروع ہو جائے گا۔ حصہ جیم میں جو سوال نمبر 5 ہے اس میں آیت کا ترجمہ اور تشریح کرنی ہوتی ہے، ایک آیت کا ترجمہ اور تشریح کرنی ہوتی ہے، اور یہ سوال جو ہے وہ 7 نمبر کا ہوتا ہے، 7 نمبر کا سوال ہوتا ہے۔ اس میں 3 نمبر کا ترجمہ ہوتا ہے اور 4 نمبر کی تشریح ہوتی ہے، اور اس میں کسی ایک آیت یا حدیث، آیت کا الگ ہوتا ہے، حدیث کا سوال الگ ہوتا ہے۔ آیت کے اندر 2 آیت آتی ہیں، اس میں سے کسی ایک کا ترجمہ یا تشریح کرنی ہوتی ہے۔ اس کے اندر جو میں نے ترتیب بنائی، جو میں نے آپ کو اوپر آیات کے ترجمے کے لیے یاد کرنے کے لیے ہیں، انہی کی تشریح یاد کر لیجیے گا، تو یہ دونوں کام آپ 2 سوال آپ کو رہیں گے۔ اگر آپ آیت نمبر 2، 3، 4، 5، 9، 10، 11، 12، 17 ان آیات کا ترجمہ اور تشریح دونوں سے یاد کر لیجیے گا، تو آپ کا سوال نمبر 2 بھی ہو جائے گا اور سوال نمبر 5 بھی ہو جائے گا، یہ دونوں کوشچن آپ کے ہو جائیں گے۔ اسی طرح سے جو احادیث کا ترجمہ تشریح ہے اس کے اندر بھی وہی حدیث نمبر 4، 5، 6، 7، 8، 9، 10، 11، 19، 20، 4، 5، 6، 7، 8، 9، 10، 11، 19، 20 یہ احادیث کا ان کا ترجمہ بھی یاد کر لیجیے، ان کی تشریح بھی یاد کر لیجیے، تو یہ سوال بھی آپ کا کوشچن نمبر 3 بھی ہو جائے گا اور 6 بھی ہو جائے گا۔ اور آخر میں جو کوشچن نمبر 7 ہے تفصیلی سوالات کے جواب، اس کے اندر آپ کے پاس 4 سوال آتے ہیں، اس میں سے آپ کو 2 کرنے ہوتے ہیں، اور یہ ہر سوال 8 نمبر کا ہوتا ہے، یعنی کہ ٹوٹل 16 نمبر کے یہ سوال ہوتے ہیں۔ پورا سوال کوشچن نمبر 7 پورا آپ کا 16 مارکس کا ہوتا ہے، اس میں آپ کو 2 سوال کرنے ہوتے ہیں، 4 سوال آتے ہیں، اس میں سے آپ کو 2 سوال کرنے ہوتے ہیں۔ تو یہ سوال میں پڑھ دیتا ہوں آپ کے سامنے۔ نمبر 1 حدیث و سنت پر مضمون تحریر کیجیے۔ نمبر 2 عقیدہ رسالت پر تفصیلی مضمون تحریر کیجیے۔ نمبر 3 غزوات میں سے چند غزوات کا اجمالی تعارف بیان کیجیے۔ زوجین شوہر اور بیوی کے حقوق اور فرائض پر نوٹ لکھیے۔ علم کی اہمیت اور فائدے پر مضمون تحریر کیجیے۔ قرآن کریم کا جامع تعارف تحریر کیجیے۔ حدیث کی اقسام پر نوٹ تحریر کیجیے۔ عقیدہ توحید کی وضاحت کیجیے۔ عقیدہ ختم نبوت کی قرآن و حدیث کی روشنی میں وضاحت کیجیے۔ واقعہ کربلا کے بارے میں آپ کیا جانتے ہیں، اس پر ایک مختصر نوٹ تحریر کیجیے۔ عقیدہ توحید کے تقاضے اور تفصیلی نوٹ تحریر کریں۔ نیز عقیدہ توحید کے اثرات بھی بیان کریں۔ جہاد کی فضیلت و اہمیت اور قسمیں بیان کریں۔ بعثت نبی صلی اللہ علیہ وسلم سے قبل حالات عرب اور آثار بیان کیجیے۔ حدیث کی روشنی میں نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کی اہل بیت اطہار سے محبت و عقیدت پر روشنی ڈالیے۔ حضرت امام حسین رضی اللہ عنہ کے فضائل کے بارے میں حضور صلی اللہ علیہ وسلم نے کیا فرمایا ہے۔ نمبر 16 جو ہے اس میں نوٹ دیے گئے ہیں، یہ 6 نوٹ ہیں۔ دعوت تبلیغ کے اصول، خصائل و شمائل کی اہمیت و فضیلت، مناقب صحابہ کرام صلی اللہ علیہ وسلم رضوان اللہ تعالیٰ عنہم، اسلام میں خاندان کی اہمیت، احترام انسانیت، اطاعت و اتباع رسول صلی اللہ علیہ وآلہ وسلم، یہ آپ کا کوشچن نمبر 7 ہوا۔ کوشچن نمبر 7 کے اندر آپ کے پاس تقریباً 15-16 سوال ہیں۔ اس کے اندر سے آپ دیکھ سکتے ہیں کہ سوال آپ کو 8 نمبر کا یہ کوشچن پورا کرنا ہے، لہٰذا اس کو اسی طریقے سے یعنی کہ تفصیلی کوشچن ہوگا تو 8 نمبر کا ایک آنسر ہوتا ہے، اور 2 کوشچن کرنے ہوتے ہیں آپ کو۔ یہ 2 کوشچن ملا کے آپ کے جو ہے وہ 16 مارکس کا سوال بنتا ہے۔ یہ اس طرح سے آپ کے سامنے نظر آ رہا ہے آپ کو۔ یہ آپ کا ٹارگٹ پیپر ہے اسلامیات کا، کلاس 9 کراچی بورڈ 2024 کے لیے۔